हेलो जी, राम राम जी, आप सभी का स्वागत है व्लॉग में। तो आप सब कैसे हो? तो भाई, मैंने रात में लगा ली थी मेहंदी और आप सब ने हैप्पी होली। लक्ष्य के पापा और चाचा चले गए थे ड्यूटी पे। खुशी भी हो गई थी नहा धो के रेडी, और सीमा ने बांध ली थी साड़ी और कर लिया था मेकअप। और मन्ने भी भाई साड़ी बांध ली थी और ऊपर तो पीलिया ले लिया था, क्योंकि मेरी लक्ष्य होने के बाद पहली होली है और लक्ष्य की भी धोक लगवानी है। मम्मी भी रेडी हो ली थी, खुशी भी, खुशी की दादी ने खुशी ने मैचिंग कर रखी है। और उधर पापा लेट थे लक्ष्य ने, फिर मैंने इनकी माला जो बनाई थी तीनों बालका ती, तीनों ती पहरा दी थी। लक्ष्य तो इसने जब लाग गया था खान, मुंह में खेल सा पा गया था इसने। और फिर हम लेकर सारा सामान धोक पूजा का हम चल पड़े थे। और खुशी ने भी माला आधी तो अपनी कर दी थी खराब, फिर लक्ष्य के तो स्याही रह रही थी, फिर मैं स्याही घालण लागी तो इसने हाथ मार लिए तो स्याही दाऊ ना घलवाई। और ये इसका कुर्ता पजामा था। और फिर भाई हम बड्डा लेके खुशी ने चाल पड़ा था, मैं भी चाल पड़ी थी, सीमा भी और मम्मी भी, हम चाल पड़े थे होली धोकण। होली ती पूछे भैया बिदरो थी इसमें, भाई इस बिदरो में इतनी नाग थी, सारी ऊपर बैठी थी, दिखन थी कति न्यारी, सब देखते जाते एक देख क्यूकर बैठी हैं। फिर हमने होली पूजन ती पूछ गए थे जित होली बना रखी थी। ज़्यादा बड़ी तो होली नहीं थी, लेकिन ठीक थी, क्योंकि आजकल ज़्यादा बड़ी बनाते कोनी, पहला बनाया करते नरी ऊंची ऊंची। तो भाई फिर मैंने होली की पूजा करनी शुरू कर दी थी, जिस तरिया मम्मी ने बताई मैं उस तरिया करती गई और मैंने फिर इसकी पूजा कर दी थी। पूजा करने के बाद फिर मैंने डाल पे सात तागे बांध के और फिर मैंने ये ऊपर फेंक दी थी। तो भाई मैंने पूजा करने के बाद इनके सारा का टीका लगा दिया था और लक्ष्य को टोची आ गई थी तो मम्मी ने कर दी थी साफ, लग कार्तिक का भी टीका लगा दिया था। फिर सारा ने धोक मार ली थी। फिर भाई चुगरदन ने जो परिक्रमा करया कर होली की, वा परिक्रमा करी, मन्ने करी और सीमा ने दोनों ने करी थी। मम्मी फिर लक्ष्य ने ले रही थी तो नू बोली थम कराओ, मैं कहा ठीक है। फिर हमने दोनों ने परिक्रमा कर दी थी होली की। और फिर भाई जो आड़े जो सीधा लेके आकर, सूट लेके आकर, फिर जो हमारी बैठा कर कुम्हारी उसने दे दी थी। फिर मन्ने 100 रुपये दे दिए थे ऊपर तो, और इनका आशीर्वाद ले लिया था। फिर हम पहुँच गए थे घर पे। घर पे आने के बाद बाहर भाई साथिया निकाला करे तो मन्ने निकाल दिया था साथिया। और फिर पापा तो पैसे दे के मन्ने ले लिया था आशीर्वाद। और फिर भाई मन्ने मम्मी ते भी ले लिया था आशीर्वाद। और फिर मन्ने बदल ली थी साड़ी, मन्ने पहन लिया अपना सूट। और फिर भाई डाल ली थी मशीन। मशीन डालने के बाद इस लहंगे के can can लगानी थी, तो सीमा ने इसका मेजरमेंट करके इसका जो भी नापना था, इनर विनर सब नाप के उसके हिसाब से या can can काट ली थी। और भैया can can लगानी बहुत डिफिकल्ट हुआ है। फिर इसने सीमना शुरू कर दिया था मोटर वाली ते, क्योंकि हाथ वाली ते तो बिल्कुल ही ना निकले था। तो या can can लगा दी थी। फिर या सोली करके देखे कि ना घेर बनेगा, तो यो घेर सही बन गया। तो कैसी लगी वीडियो, कमेंट करके ज़रूर बताना। राधे राधे, जय श्री राम।